रात तो रिश्तेदारों ओळबो दरवा दियो। अब नाच लो जितो नाचणो बितो, घर आपणो है। गुटको कोन लगाणो, एकला ने तो जमा ही कोन लगाणो, अर थारो काको अजे ताई जीवतो है। गाड़ी आगी, गाड़ी जाण दो, आगी, गाड़ी जाण दो, गाड़ी जाण दो, आगे। यार सेंट किसो लगावे, शर्म बड़ी जोर की आवे रे। अरे किसो बाजण दो। यार बरात में गयो जद लाग्यो तेरी काख सूंघण ने, बता दे यार। तू किने बतावे तो कोनी? हाँ, कोन बताऊं। मैं बताऊं के? रोजाना चौरावे नी, हाँ। बठे टूणो करेड़ो, बठूं चक्कर ले। यार, मैं तो सूंघ लियो, बठे तेरे वस में नहीं होजूं। हो गया रे, हो गया। वस में करण वालो सामान तो वो है। अरे तेरी चा। काका थे अठे के करो? घरे छोरो परणीज के आ गयो, कोई फोटो फाटो खिंचा लियो, बुलाण लाग रिया थाने। बेटा, म्हारो टाइम तो फोटो खिंचाण आलो कोनी, फोटो टांगण आलो आ रियो है। चल, थोड़ा सा ठिकरिया रे, मां जराऊं। ठीक है काका, जल्दी आइयो। ठीक है। सुणो के, इत्ता कंजूस ना बणो, थे ही की वार द्यो। अरे मेरी पैंट पड़ा, तो पैंट पकड़ी, मैं पीसा काढूं। अरे के बात है, ढोल कियां बंद करियो रे? मैं ढोल कोन बजाऊं। क्यों कोन बजावे नी? और के तने अठे मैं कन्यादान करण खातर बुलायो है? बाळक मुंह बण जाणा खुणखुणी होवे ज्यूं। बजा ईने। अरे इयां कियां बजावां? लोग तो बहू पाकर पीसा वार वार म्हाने देख रहे है। ओ इसो पुट्ठो आदमी पहली बार देख्यो है, जको म्हारो पाकर पीसा वार वार बहू ने दे आवे। मैं अठे ही दिन का चाम कुटण लाग रहा। ढोल कियां बंद हो गयो? ठिकरिया तो बाद में मांजस्यां, पहला टिंगर ने जाके संभाळां, कठे बीने ना मांज दे। इन्ने छोड़ यार, तू ढोल बजा नी, पीसा मैं दे दूंगा। लाडी पजामो झड़काए भान कोनी निकले, तेरे कन तो मने पांड लागी कोनी, तू तो आप पांड है। अरे तू है कुण, तने जाणूं ही कोनी मैं। मने कोन जाणे तू? मने गांव ऊं बाहर, मुंह परने कर, ठेठ ढाणी आला जाणे, कृष्ण मिस्त्री हूँ मैं। मैं मोटी मोटी भिंतां का ठेका ले करूँ। मोटी मोटी कोठियां का ठेका लेण आला मिस्त्री तो सुण्या, ओ भिंतां का ठेका लेण आलो पहली बार सुण्यो है, कॉन्ट्रैक्टर कठे का। के बात हो गई रे, ढोल कियां बंद कर दियो? अर बेटा थे बारे कियां खड़्या रह गया? बापू, थे किने रह गया, कठे हा इतनी देर? किन्ने के उड़ गयो, बी जंगीरिया को हिसाब करण लाग गयो। हिसाब ने बापू, के टोल टैक्स को हिसाब करणो, जको साधन गिण के बताणा, बीं सागे दो टाइम की बात होईड़ी। अर थे खूंजा क्यां टांग राखे? बेटा खूंजा तो टांगणा ही आ, बी होईड़ी दो टाइम की बात, और अब चाले तीसरो टाइम। वो तो आपकी डाई उतार के जांतो रह्यो, और ये चटनी वाला भांडा लाड़ी जड़ा आंगा मेरे पल्ले पड़ गया। चल छोड़ो, अब तो मंज गया होला। बे तो चार पांच थाली रही है, आपे साफ होती रहसी। पर मेरी सुण बात ध्यान हूँ, भांडा टिंडा आलो तो तेरी माँ मने सिखागी, पण वो ढोल क्यां बंद कर्यो है? वो ढोल ढमाका आलो सौदो मेरे बस ऊं बाहर को है। थाने तो बापू माऊ सिखागी, मेरी सिखलाई तो अज ताई बाकी है। ई ढोल आले ने कह दो ढोल बजा दे, नहीं ये टिंगर आले के सहारा ईने बजा देला। के बात है, मने तो चाम दोनां पर साबत ही दिखे है, और तू तेरी क्यों चाम दड़ाने हो रह्यो है? मेरली चाम की छोड़, ई तेरली जाम की बात कर, जको कागले पांती का गोली मैना ने खुआई आवे। अरे ओए, मेरी मैना खातर कीं ना के, नहीं तेरला डंका हूँ तेरी नैना फोड़ दूंला। अरे छोड़ नी यार, इंगी बातां को के बुरो माननो, ओ तो भोळो है, तने इंगी शक्ल देख के लागे कोनी के? अरे आदमी का खोज देखर बिंगी उम्र को ठा कोन लागे करे। और रही बात भोळे की, तो अणी लुगाई आळे पल्ले ने छोड़ के तेरे धोती आळी लांग तो कोन पकड़ी? लांग छुड़ार तो लुगाई आळो पल्लो पकड़ायो है, ओ तो है टाबर बुद्धि। बाकी बेटा तू क्यों नाराज होवे? ले बजा बजा। ले भाई, लोटो लाटो तैयार करां, भोळियो गृह प्रवेश करावां। रुको, रुको, रुको। भाभी, थारो पल्लो लटके, हाथ में पकड़ लियो, नाचतां घड़ी पगां नीचे आ जी। यार भोळू, तने ब्याह में डीजे ल्याणो जको लगदे भाड़े में ओ गाणो लगावां, भाभी को पल्लो लटके। थे भाई ढोली इयां करो, दिन के चाह पाणी पीड़ो कोनी, चाह पाणी पियो। अर जद म्हाने जरूरत पड़े जद थाने बुला ल्यांगा, ठीक है? म्हे भाई जी रां ने ले जां आगे। चालो भाई जी, होळे होळे। मैं उठ जाऊं कदा? नहीं, नहीं, चालो यार, इयां के जमा नाराज हो गया। सुणो के, ए रंगा बिल्ला सा कुण है? एक ने तो घणी देर होगी चश्मा ऊंचे नीचे करता ने। मैं पल्लो सो झाड़ दूं ले। बावड़ी, ये तो तेरा देवर है, जका गोडां पर बैठसी। जे दोबारा अल्ला पल्ला करया नी, तो आपके गोडां पर बैठण जोगा कोनी रहला। ना, ना बावली, इयां कोनी के करे, ओ तो मेरो बचपन को प्यार है। बचपन को प्यार? अरे मुंह निकल गयो, बचपन का यार है। आन तो यार के ब्याह को कोड चढ़ रे। चल छोड़, बापू कीने गया, वो पाणी ढाळ वालो प्रोग्राम करा दे यार। अरे बेटा, वो पाणी ढाळ कोनी हुवे, वो बहू बधारण और श्रेय होवे। बेरिया आगे चालो, बेरिया बापू तेरा। बापू, वो पाणी वाळो लोटो छोड़ दे और माऊं चक्कू लियो, बहू बंदारनी है। आ मूर्खां ने कण छोरी दे दी, बहू बंदारनी कोनी, बहू बधारनी है। आंगी माँ होवे तो बापड़ा ने बतावे, कुण बतावे इयां ने? तो काकी मने के ठा, मेरे तो पहलो ही ब्याह है। जम्मा ही भोळो है, के ठा कण छोरी दे दी इने, नहीं तो ई घर में पहलो और लास्ट पाणी ढाळ ही हुआ रे। बेटा, मने घंटो हो गयो लोटो चक्या ने, इंगो के करनो है? मने यो बेटा और भी काम है। तो बापू वो प्लास्टिक का डब्बो काट दियो, बिंगो के करो? देवर जी, करनो उठे के है, थोड़ो सो पाणी इन्ने डाल दियो और थोड़ो सो पाणी इन्ने डाल दियो वा। इयां के? आजो बेटा, अंदर आजो। अंदर ना जाओ, पहला मायतां के पगे लागो। बस बस बेटा, पगां लागण ना तो रहण दो, बे ठीकर पड़े है, बांगा जाके लागो। अरे पगां पड़न को कह। बीनणी तो बेचारी क्यां में पगां पड़े, पगां तो ई भोळिया ने पड़नो चाहिए, जिको जंगीरी हूँ दो दिहाड़ी की बात करके आणी और दो टाइम की बात करके आयो। अब लोगां की जूठन मन्ने साफ करनी पड़े। ए थे टाबरां ने आशीर्वाद दियो और घर के मां ले जो नी, मेरा पशु भूखा है और गा दुआर की है, मैं लेट होया हूँ। भाभी रुको रुको, शक्करपारा लेके जाइयो। ए क्यांगी थारी बालूशाही है, मैं तो बहू देखण आऊं नी जद ले जीसूं। आजो बेटा आजो, थे आजो, अंदर आजो। अरे, क्यांगो ब्याह है, मैं तो थक गई। और लांचो सारो भारो ही बहुत है। भारो तो होणो ही हो। मैं बापू ने कह्यो, मको आपां चोखो निकर देख के लेके जाणो है। कुदरती दिहाड़ी में पैर के उठ जानी तो पाटे ने। चल छोड़, इयां बता, शिकंजी लेसी, कच्ची लस्सी? थारो दिमाग खराब है के? ठंड में कदी शिकंजी पीजी के? थे तो इयां करो, थोड़ी सी आधा डोलियो चा ल्या दियो। ले बावली, आपणे दोनां की तो पसंद ही मिले। आ चा आली तो मैं ही सोची। अब तो आधो कोनी, चा को पूरो डोलू भरेड़ो ही आसी। हाँ, पसंद तो आपणा दोनां की मिले। मैं ही श्रीदेवी ने पसंद करूँ और थे ही करो। पर आ तो बहुत पुराणी फोटो है नी। पुराणी तो होणी, मेरी माँ की फोटो है। श्रीदेवी थारी माँ ही? नहीं, माँ क्यां मी, श्रीदेवी मेरी माँ बरगी लागती, बापू बताया करे। आंधा आगे तो ऊंदरो भी ऊंट होवे। थे तो थारी माँ ने देखी कोनी, जद वा श्रीदेवी की फोटो लगा दी। मने तो लागे डेणियो फेंके है। अरे नहीं, जमा झूठ आली बात कोनी। एकर बोनी के ऊपर शूटिंग खातर गंगानगर आयो बतावे, जको मेरी माँ ने 4-5 दिन बापू घर में बाहर कोनी निकलण दी। मने तो पूरो खानदान ही फिल्मी लाग्यो। के बोली? कीं कोनी, मैं या कही खाण ने कीं ले आई हो। तू बोली तो कीं और ही। चल कोई नी, लंबे टेम निभाणी है, ले रहा हूँ मैं कीं। मने लागे दिन चानणो होयो तो है, दिन उग्यो दिसे। अब मने लागे दिन के घरे कोई डालो करियो। अरे भाभी डरो ना, मैं ही हाँ। थे अठे के करो? मैं तो भाभी अठे रात का ही बैठा हाँ। रात का ही बैठे हो? हाँ भाभी, रात का ही बैठा। भोलू भाई जी उठ गया के? बाने पूछियो वो गोडा आलो सरेव कद सी करे, मैं नेग लेके दिहाड़ी पर जाणो है। किसो नेग है, जाओ का कोनी अठूं, नी इसो गोडा पर बिठास्यूं के जेक लगाए खड़ा कोनी होस्यो। तो भाग ले री, पुलिस डिपार्टमेंट का चंटो ऑफिसर आ गयो। उठ गया के? और? लो चा पी लो तो। मुंह पूंछो तो है कोनी। लो। सो पूंछी इधर। पी ली के चा? चा पीली कोनी, भुरभुरी सी की। चल पी ली तो ठीक है, ओ तड़को आ रह्यो है, थे इयां करो, मने मसालो लिया के दो, लाद्यो कोनी मने। किसो मसालो, इयां ही बना ले नी। तू मसालो ल्यार दे कोनी। इयां कियां बोले? अब तेरे के हो गयो? तो और कियां बोलूं, घंटो हो गयो तने मसाला केंता ने। इयां के एक दिन में पर निकल गया, तने कह दियो बिना मसाले ही बना ले। बिना मसाला के ईंट चिपी के, घंटो हो गयो तने बठल ले बैठे ने। मैं एकलो कितनी देर जलाऊं रे? अरे पाप लागसी साला ने, कीड़ा पड़सी, क्यों किंगा बसता घर उजाड़ो? कितनी देर होगी मिस्त्री ने हेलो मारता ने, मसालो मांगण लाग रह्या है। अठे दिहाड़ी करण आओ, सोण आओ? भाईजी यार, ओ तो आपां पाप कर दियो, ई छड़े आदमी को आपां ने श्राप और लागसी। अरे क्यांगो पाप और क्यांगो श्राप है, इंगी तो रोज की बात है। ओ तो दोपहर में रोज को ही तो घर बसावे। रही बात श्राप की, तो नुगरां को देड़ो तो आशीर्वाद ही कोनी लागे, ओ तो श्राप है। अरे भोलिया, ये डब्बा ने छोड़, आ झाड़ू लेके दीवार की सफाई कर दे। मैं के को कृष्ण भाई जी, दिवाली आ रही है, ऊपर 2-3 दिन की छुट्टी दीवार दिखाण, घर की साफ सफाई करनी है। हाँ, भोलिया क्यों मजाक करे? थारे तो घर की सफाई होईड़ी है लड़ी, थारे बापू को फेंकड़ा बे चार-पांच बोतल है, बे चाहे जद मर्जी चक लई। हाँ, सही बात है, तो तैं अठे किसो लक्ष्मी पूजन करनो है? थे आ बात कियां को भाई जी, लक्ष्मी पूजन तो करी स्यां, दियो ना तो कोई मोमबत्ती तो जगाई स्यां। भोलिया, लक्ष्मी पूजन बां लोगां को होया करे जकां घरे लक्ष्मी को वास होवे। तेरे घरे तो ना ई लक्ष्मी को वास, ना ई लक्ष्मी की आस। बस कृष्ण भाई जी, थारले तरियां चिणाई आलो काम सो सीख ल्यां, बीं बाद में आ लक्ष्मी आसी नी, तो बा लक्ष्मी आसी भाई जी। बस करवा, जी हिसाब तू दिन में बहू का सपना देखे नी, बी हिसाब तू मिस्त्री कोनी, तू बणसी अखंड कंवारा संघर्ष समिति को अध्यक्ष। थे भाई जी मेरो सुत्तो जमीर ना जगाओ ना। जगाएड़ो ही है वा, मैं तने काम कियो बो कर ले। और मेरी बात सुण, लुगाई परोटणी औखी बहुत है, ना माने तो भूणिया पूछ ले। अरे भूणिया, लुगाई परोटणी इतनी औखी है? हाँ भाई जी, परोटणी तो औखी है। तो फिर मने लागे तू तो तंग आ गयो दिखे। तंग तो हाँ ही भाई जी, जिकी दिहाड़ती ले जा, बा बांगी सुर्खी बिंदी पर लाग जाए। पण भाई जी, आ तंगी जद याद कोनी आवे, जद बा थकड़ां का घरे खुरडा दाबे। आए, पूछो ना भाई जी। जद ही तो कहूँ भाई जी, मेरा खुरडा तो जद ही जवाब दे दे, जद बापू कह नीले डकालो ले हो के। इना तो भाई जी टोपस टिक्का दिरायड़ा ही ठीक है। सपना ही ले ले, तेरे बाप ने बुलाऊं, दो पौवा प्या के खुरडा दबवा ले। ओ सपनो, सपनो को रहण द्यो कृष्ण भाई जी, चाहे मन्ने अब मेरा कुर्तिया बेचना पड़ जे। क्यों, कुर्तिया है नी तेरा अमिताभ बच्चन का, जको बोली लागी, थे तो बाप बेटो दोनों बिक जो नी, तो तने कोई छोरी कोन दे। भाई जी बस थे मन्ने 2 दिन की छुट्टी दे द्यो, अब की दिवाली बस जोड़ा समेत ही मनानी है। अरे जे ना बीनणी ल्याईजी तो? तो भाई जी फिर 1 महीनो फ्री दिहाड़ी लगा दूं। चल ठीक है, तो ये दिवाली तेरे बीनणी के हाथ की मिठाई खास्यां। हाँ पक्की होई, मिठाई तो मैं मेरी बहू के हाथ की खवा देस्यूं, पर पार्टी थारी होसी। तेरे ब्याह की पार्टी मैं ही कोनी, जे तू साची बहू लियायो नी, तो ये दर्शक भी करसी। तो कृष्ण भाई जी मैं जाऊं, थे आ जाइयो, ई दिवाली लक्ष्मी आंगण में फिरती लाधसी। ले भूणिया, ओ बठल चक, मसालो गेर गया और सामान सामो। जे सूरज उगे नी तो चानणो करके छिपे, भोलिये जन्म लियो है तो परणीज गई दम लेगो। राम राम सारा भाइयां ने, दीपावली की सारा ने हार्दिक शुभकामना। तो कियां लाग्यो थाने वीडियो, वो कमेंट करके बताओगा ही। जका भाई चैनल पर नया है, बे चैनल जरूर सब्सक्राइब कर लियो। तो खूब पटाखा बजाना है और ज्यादा मिठाई बच जाए तो म्हारले घरे पहुंचा दियो। तो राम राम सारा ने एक बार पुनः धन्यवाद।